संगवारी मन ला राम राम, जय जोहार। कइसे गा, कइसे एकदम झुंझुआ कस दिखत हस? बिल्कुल अइसे लग गए हे, मरहा हो गए हे का? का हो गए तोर जीवन में अइसनहा? अरे भाई, मैं का बताऊं गा, ये मोर लइका हे ना, वो माथा ल ओरमा दे हे, महीना भर हो गए। हाँ, न ठीक से खावत हे, न पियत हे, न सुतत हे, जकला कस भकला बरोबर एती तेती, अब जइसना पाथे जतर खतर रथे गा। आय परीक्षा हे बाबू, अब वो तो ना गए, ओकर तो गए परीक्षा, जइसे सत्यानाश हो गई, जीवनो हो जात हे। मैं ना, अच्छा, तो कुछ कोकरो लंग देखाय खाय? अरे जम्मो, अरे ऊंचहा से ऊंचहा बइगा लंग ले गए रहे, जेन जेन जइसना जइसना कही तइसना तइसना करे, लाखों रुपया फूंका गे गा। हाँ, अब महाराजो लंग ले गए रहे होंगा, वो जनम पत्री वत्री देखाय बर, तो उहू ना का राहु शनि फलाना ढेकाने कहिस ना, उहू कति वो सब टोरवा डरे होंगा, वो सब का का दिहिस, मुंदरी सुंदरी ऐसे वैसे सब पहना डरे। हाँ, अब वो घर के जेन वो देवी देवता रहिस ना, ओकरो पुजाई सुजाई भी कर डारे। ओ हो हो हो, तभो ले लइका ठीक नहीं होइस गा। अरे कहाँ, वो तो भकला के भकला गा, आय जवानी में गए ओकर, अदरमा फाट के ददा मोर, मोर तो गए किस्मते गए। अब मैं का बताऊं गा, एक ठन मोर लइका, अच्छा, बड़ा दुख के बात हे गा। अरे मतलब मैं का बताऊं, मोर खाए पिए अंग नहीं लगत हे बाबू। हाँ, तो अउ का कर लेंगे लेगे रहे? अरे वो चिलम भी बंधवाए लेगे रहे। हाँ, वो मजार वजार में चिलम बंधवा गए तो उल्टा मोर लइका तकलीफ बाढ़ गे ददा, वो तो जइसे जइसे हो लागे, फड़फड़ाए लगे। कुछ दिन के बाद वो चंगाई सब हम लेगे रहे, वो कहिस के फलाना जात देवी देवता ल छोड़ दे, फलाना ठिकाना छोड़ दे, हमन ऐसे माथा म तोर हाथ धरही, ठीक हो जाए। अच्छा, लेगेन बाबू, अब दुखात का करतेन गा, छोड़ देतेन ददा, कुछ होए तेला, लइका तो ठीक हो जाए। हाँ, ठीक होइस, कहाँ गा वो चंगाई सब हमर मंगाई हो गइस। हाँ, पूरा बर्बाद हो गए ददा, मोर 2 एकड़ खेत नहीं बाँचिस, पूरा गए। ओहो, हर आदमी ल देखा डरेन गा, जेन कही तइसने लंग ले गए। हाँ, अच्छा, डॉक्टर लंग ले गए रहे, और वो शुरू शुरू बुखार उखार लंग देखवाए, तो डॉक्टर के तो लइका ल बुखार उखार तो कुछ नहीं है। अब वो का का टेस्ट वेस्ट करिस, ओकरो लंग ले गए, तो वो कहिस के एला तो अइसना कुछ नहीं है भाई, ऐसे बीमारी सीमारी कुछ दिखत नहीं है। अब हमन लगिस के फलाना है ना, फलानिया हमको देख डरिस हे, तो वही है खात होहे गा, बड़ा खूब जलनखोर हे गा वो हा। अच्छा, हमार देखे ना, वो जीव नहीं जुड़ाए। अच्छा, तो वही में तैं पूरा के पूरा घूम गए गा। हाँ, हाँ, हाँ। तो तैं तो पढ़े लिखे हस ना? अरे, पढ़े हंव गा, लेकिन अब का करबे, नजर ऐसे हो जाथे, जलनखोर के मारे आदमी गए, हमार बढ़तई ले देखिच नहीं सकिस। अच्छा, तुम्हार बढ़ाई ले देखिच नहीं सकिस? नहीं बाबू। हाँ, तो लइका ल खा दिस। हाँ गा, सुना भाई, अइसना नहीं होए गा। एक ठो बीमारी होथे, ओला बोलथन मन के बीमारी। ये उम्र, बढ़ती उम्र में ना, लइका मन जब 16-17 साल के हो जाथे, 18-19 साल के हो जाथे, हाँ, तो उनकर कोनो कोनो लंग संगी हो जाथे, संगी जंवरिया हो जाथे, हाँसत गोठियात में उनका कोनो लंग मया पीर हो जाथे, और ओकर बाद ना वही समय उनका कोई छोड़ देथे, उनका दिल है ना टूट जाथे, चर्रस ले टूट जाथे, उ मन ना भकला जाथे वही में। का कराओ ना कर, अब तो हाने कैसे तो नहीं गोठियाय जी, अइसना चीज ले गोठियाती तो तही हम एकदम वो गारी गुप्तान लगा लगा के मार पीट के ओकर भुड़ता बना देते, तो वो लइका डरा गे। हाँ, और संगी साथी लंग गोठियाए होहय, तो संगी मन गोठियाए नहीं निखोस मन। हाँ, तो ये ना, या तो फिर पढ़ाई नहीं कर पाए होहय साल भर के, अब आगे परीक्षा, अब हो गे दांत निपोर, तब का बताए, का गोठियाए कि मैं साल भर ला दांत निपोरी में गुजार दे हैं, वो मीडिया में गुजार दे हैं, ओकर लंग ही भक भक में गुजार दे हैं, एती तेती कर दे हैं। अब ओकर जीव में आगे चिंता, अब आगे डर, अरे भय अमागे, डर अमागे, एक कुछ भी हो सकत है ना अइसना। हाँ, तो वो ना दिल के टूट जाथे, तेला दिल के बीमारी नहीं कही गा, ओला मन के बीमारी कथन। ओकर मन म ना ऐसे कुछ बैठ गए होहय, जेकर कारण से ओकर सारा जो इंद्रिय शरीर हे, वो निझाव हो गे, निढाल हो गे, और वो भकला गे, हैंग हो गे, भकला गे, है ना? अब ओकर बर एक मनोचिकित्सक लंग जाय ल पड़थे भाई, जेन मन के बात ला सुन के दवाई के लिख के देथे, एक आध ठो, दू ठो दवाई रथे। जब वो लइका ह खाथे तो शुद्ध बढ़िया नींद ह परथे, और ओकर मन म जेन बात बैठ गए हे, ओला वो धोथे, है ना? ऐसे धीरे से ओका सुरता ला भुलवा देथे, तहाँ लइका धीरे धीरे फेर अच्छा हो जाथे। और तो ओकर मूल जरी ले टमरबे, ते तो लइका ह काहे माथा ला ओरमा दिस, धोंधरा हो गे तेला, ओकर दाई लंग कुछ गोठियाइस हे, अरे भाई बहिनी लंग गोठियाइस होहय, अरे जीजा लंग कुछ गोठियाइस होहय, भांटो आंटो मन लंग, नहीं तो फिर कका वका लंग गोठियाइस होहय, अरे भौजाई मन लंग गोठियाए होहय, अरे कोकरो लंग तो गोठियाए होहय रे भाई। तो वो बात ल ना धीर लगा के सुन, अउ ओला ना सही लंग देखाव। एती ओती दुनिया भर के मा ढोंग ढकोसला मा लाखों बर्बाद कर डारे, अब मत करे कर अइसने। हाँ, लइको जाहय हाथ से, अउ तहूँ देखत हस तो रगड़ा गए हस एकदम, सुखा गए हस। का करबे बाबू, अब एती ओती के हो गए, हम मन जेन जइसने कहे तइसने कर पारेन। अब बिल्कुल अब ये बात ला हमार समझ में मोर आगे बात ह, मैं बात समझ गए। वो मने मन म ना दिन भर का का करत रथे, गुनत रथे अउ कुछ न कुछ लिखत रथे अउ बड़बड़ात रथे, तो हमन एला बइहा जखला हो गए हे, कोई कसरहा कर दे हे कहिके ना, हम बड़ा चक्कर में फंस गन गा। हाँ, हाँ, अब बिल्कुल हम सही रास्ता में अब जाबो अउ अइसनेच करबो। अब हमन ये पुजाई सुजाई, भकला वकला, ये टोना जादू, अटरम सटरम, अब दिमाग ला हटा ददा, ये पूरा बर्बाद हो गए। हाँ, हाँ, अब नहीं करी। तो अब जा जल्दी से अपन देखा लेबे, अउ लइका लंग बड़े सुग्घर सुग्घर गोठियाए कर, अपन परिवार लंग बैठ के सुग्घर सुग्घर गोठियाए बतराए करा, ओकर हाल चाल जान ले करा। हाँ, अब बाहिर बाहिर मत बोए कर, मोर लइका ऐसे हो गए वैसे हो गए के। हाँ, हाँ, ठीक है, राम राम भाई। इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, बेल की घंटी दबाएं।